श्री राम राम राम, जय श्री राम राम। श्री सीताराम, जय श्री राम राम। नाचा पाला बजात रे भाई। तो लटक पटक जाऊं। नाचा पाला बजात, नाचा। आइए, समस्त ग्रामवासी, ग्राम घोरदा के मानस सुरेंद्र श्रोता समाज से आग्रह निवेदन करते चलूं और हाली कोसा से आए मानस के तमाम सुनने वालों से भी आग्रह करते चलूं। हाँ। हैदल करो एक भैया। सगमन हैदल करो लाए। हैदलपुर वाले सगमन से भी निवेदन, आप सब आओ। सब मिलके मानस के चर्चा, मानस के चिंतन के संग जुड़ चल। श्रीमद् रामचरित मानस के पावन गंगा के आयोजन, आदरणीय साहू परिवार के नामकरण छठी के अवसर, जन्म दिवस के पावन अवसर, जेमे हमर आप सब साक्षी बनन, हम सब आनंद लेवन। श्री सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जुग जुग पानी के भाव कृष्ण, बोल सियापति रामचंद्र की जय। जय श्री राम, राम राम, श्री सीताराम, जय श्री राम। जय श्री राम, राम राम, श्री राधे राम। बोल रामचंद्र की जय। बोल पार्वती महादेव की जय। तेरा मुझको तेरा तुझको सौंप दे। क्या लागत है वो? मेरा मुझ में कुछ ना है। और जो कुछ है सो तो। तुलसी, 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 तुलसी सब कहे हो। तुलसी बन की भाई। कृपा हो गई राम की। तो बन गए तुलसीदास। गाँव अयोध्या कस लागत हे। गली गली सुंदर महकत हे। आओ दीदी आवो भैया, हो, हो, आओ दीदी आवो भैया, राम से लगन लगा लो ना। गाँव अयोध्या कस लागत हे। लगे सुहावन राम दुबरिया, पवन चले पुरवाही जी। निक लागे सब झूमत गावत, जय हो जय रघुराई की। कोन फुलवा थारी आवे, कोन धुपवा जलावे। लगे राम दरबार दीदी। हो, हो, लगे राम दरबार हे भैया, जिनगी सुघर बना लो ना। गाँव अयोध्या कस लागत हे। जब जब तोला सुरता आही, राम के नाम लेबे जी, तोर अंतस मा राम बसे, अइसे तैं गुन लेबे जी। संगवारी, राम बिना नहीं कटे जिंदगानी। जब जब तोला सुरता आही, जब जब तोला सुरता आही, राम के नाम लेबे, राम बसे हे, राम बिना नहीं कटे जिंदगानी, राम बिना नहीं कटे जिंदगानी। जब तोला सुरता आही, जब तोला सुरता आही, राम के नाम लेबे, राम बसे हे, राम बिना नहीं कटे जिंदगानी, राम बिना नहीं कटे जिंदगानी। ओ हो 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 हो, ला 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 ला, ओ हो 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 हो, ला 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 ला। कटे जिंदगानी। बोल श्री सीताराम भगवान की जय हो। ओम। श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम भरताग्रज राम राम। श्री राम राम रण कर्कश राम राम। श्री राम राम शरणं भव राम राम। आइए हनुमंत विराज कथा कहे मति अनुसार। प्रेम से जगाधि धरो पधारियो पवन कुमार। श्री गुरु चरण सरोज निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसो जोहि दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे हरहु कलेस विकार। बोल श्री सीताराम भगवान की जय हो। छत्तीसगढ़ के पावन धाम राजनाथ, पावन धरती, पावन ग्राम, ग्राम घोरदा के पावन भुइयां ला प्रणाम। राम कथा के रस आस्वादन करने वाला, राजा दशरथ के बरोबर धैर्य धारण करने वाला तमाम मोर दशरथ स्वरूप बाबूजी मन के श्री चरण कमल के प्रणाम करत। साथ साथ मानस मंच के आगू में बैठे माता कौशल्या, कैकेयी, सुमित्रा के बरोबर तमाम मोर मैया मन के श्री चरण कमल के प्रणाम करत। अतका बढ़िया आयोजन के सृजन करने वाला आयोजक परिवार आदरणीय साहू परिवार, साथ साथ मोर कर्कश वाणी ला आप सबके बीच मीठ मीठ लाने वाला आदरणीय माइक ऑपरेटर महोदय जी, अउ ये गांव के डीह डोंगर में विराजमान 33 कोटि देवी देवता के प्रणाम करत श्री राम कृपा मानस परिवार, ग्राम सालिक झिटिया, पोस्ट अर्जुनी, तहसील डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के तमाम युवान साथी मन के कोटि कोटि वंदन प्रणाम स्वीकार करो। श्रीमद् रामचरित मानस के कोनो भी घटनाक्रम या कोनो मानस के प्रभाव या स्थिति के चर्चा करे से पहले गोसाई जी महाराज अतका मोटा रामायण में बड़े बड़े बात लिखिस, बढ़िया बढ़िया गोठ लिखिस। हर दोहा, हर चौपाई के अलग अलग क्वालिटी है। एक दोहा चौपाई लिखिस, कहूँ सुमति अनुहारी, अब उमा शंभु संवाद, भयउ समय जेहि हेतु जेहि, सुनि मुनि मिटे विषाद। पर मानस के शुरुआत से पहले गोसाई जी महाराज के प्रमुख रचना, बोले कैसना, वर्णानाम संघानाम रसानाम छंद समापि, मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको, भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणाम। एक श्रद्धा, दूसरा विश्वास, और श्रद्धा विश्वास के कथा के गोठ ल गोसाई जी महाराज करे। कोशिश करबो, प्रयास होही कि पर्याप्त समय के चलते चलते तुमन अउ हमन एक दूसरा संग गोठिया सकन, राम कथा के आनंद ले सकन। हमर कोशिश रही, सुतन भर नहीं देव कोई, अउ सुतहू ते मन उठ के रेंगहू, ठीक है? जब तक बैठे हैं तब तक आप जागते रहिएगा और मानस कथा के संग जुड़ते रहिएगा। अस्कटान नहीं देव। पर मानस कथा रखवाए कर से पहले आप सबसे निवेदन करो, जतका कन बैठे हो, ए छेव से लेके ए छेव तक, एक बात ला ईमानदारी से बताओ, ये सालिक झिटिया कते कर तेला कौन कौन जानत हो? हाथ उठा दो। एक, दू, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, हो गए। अच्छा, मैं नहीं जाने वाला, अपन गांव परिचय बताओ, ताकि समझ आ जाए कि मोर गांव कते कर। बड़ा ध्यान से समझना। बोले, संसार में सात महाद्वीप है और सात महाद्वीप में से एक महाद्वीप जेकर नाम है एशिया महाद्वीप, वो एशिया महाद्वीप के पावन प्रधान हमारा है। और एशिया महाद्वीप के अंतर्गत बसे छोटे छोटे देश है। ये छोटे छोटे देश में से एक देश जेकर नाम भारत भुइयां, जेला हिंदुस्तान कथन, जेला कथन इंडिया, और भारत माता के पावन धाम हमारा है। और भारत माता के कोरांचल में बसे 29 राज्य है। 29 राज्य में से एक राज्य जेकर नाम है छत्तीसगढ़ महतारी, जेला धान के कटोरा कथन, और छत्तीसगढ़ महतारी के पावन धाम हमारा है। अब वो छत्तीसगढ़ के बखान करत कवि सुरेंद्र दुबे जी महाराज बहुत सुंदर कविता के स्वर कहने लगे, बोले का, कहिन कि दू के पहाड़ा चार घाव पढ़, बोले, दू के पहाड़ा चार घाव पढ़, अमटहा भाटा ल खा राम राम जोहर, राजिम में नहाव मोर डोंगरगढ़ में चढ़, इही कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़, इही कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़ के पावन माटी में 33 ठन जिला है, जेमे दू कर माई पीला है, टेटको बुधारू रमशीला है, जेमे एक जिला जेकर नाम है संस्कारधारी राजनांदगांव जिला, वो राजनांदगांव जिला के पावन प्रधान हमारा है। मोर राजनांदगांव जिला के अंतर्गत बसे चार ठन विकासखंड क्षेत्र हे। चार विकासखंड क्षेत्र में से एक विकासखंड क्षेत्र जेकर नाम हे डोंगरगांव, वो डोंगरगांव विकासखंड क्षेत्र हमर आय। वो डोंगरगांव विकासखंड क्षेत्र के अंतर्गत लगभग 145 ठन गांव पड़थे। 145 गांव में से एक गांव जेकर नाम हे पोस्ट अर्जुनी, वो पोस्ट अर्जुनी के गांव हमर आय। और अर्जुनी के अंतर्गत अउ नान नान ठन गांव पड़थे। 11 गांव में एक गांव जेकर नाम हे सालिक झिटिया, वो सालिक झिटिया के गांव हमर आय। और सालिक झिटिया के अंतर्गत लगभग 163 ठन खपरा छानी वाले घर हे, जेमे चार ठन खपरा वाले घर अउ दू ठन छत वाले घर हमर आय, जेमे चार ठन खपरा वाले घर अउ दू ठन छत वाले घर हमर आय। बोल सियापति रामचंद्र की जय। आइए, मानस के अद्भुत और बृहद चिंतन आप और हम सबके संग, पर इससे पहले गौरी पुत्र गजानन जी की वंदना फिर मानस को संग। बोल गणेश भगवान की जय हो। सच के गुराजी को वंदना। द्वितीया गणेश। तृतीय सुमिरो माँ शारदा। मेरे कारज करो हमें। तेरी जय हो गणेश। तेरी जय हो गणेश। जय हो गणेश। जय हो गणेश। बोल गणेश भगवान की जय हो। बोल श्री सीताराम भगवान की जय हो। श्रीमद् रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड की चर्चा। अउ ये बालकांड में गोसाई तुलसीदास जी महाराज जड़ के कांड के बोले, जड़ के कांड कइसना, बोले, जेन प्रकार एक ठन पेड़ के जड़ माटी के अंदर जतका जोरदार पकड़ रखथे, वइसने पेड़ मजबूती से खड़े रहिथे। यदि एक ठन पेड़ के जड़ के पकड़ माटी से कमजोर हो जाए, तो हल्का से हवा के झोंका म घलो बड़े-बड़े रुख गिर जाथे। घर ला बना हस, नेव म ठिकाना नहीं है, बड़े-बड़े बिल्डिंग उधर जाथे। तो घर ला बनात हस, तो नेव बने रामायण के नेव जोरदार, जेकर नाम भगवान शंकर जी महाराज। अउ गोसाई जी महाराज लिखे तो बड़ा जोरदार, बोले, कहूँ सुमति अनुहारी, अउ ना शंभु संवाद। भयो समय जेहि हेतु जेहि, सुनि मुनि मिटै विषाद। कहने वाला कह रहा है और सुनने वाला सुन रहा है, कहने वाले वक्ता और सुनने वाले श्रोता के बीच की चर्चा। कहूँ सुमति अनुहारी, भगवान शंकर जी महाराज मैया सती के संग रामायण सुने बर गिस। याज्ञवल्क्य जी महाराज भरद्वाज ला बतलात हे, जइसे रामायण ला चार झन मन चार झन करके हे। पहला याज्ञवल्क्य जी महाराज भरद्वाज करा, दूसरा भगवान शंकर मैया पार्वती करा, तीसरा गोसाई तुलसीदास जी महाराज हमर असन मनखे मन करा, अउ चौथा काग भुसुंडी जी महाराज गरुड़ जी महाराज करा। यहाँ याज्ञवल्क्य जी महाराज भरद्वाज ला बतलाइस, बोले, कहूँ सुमति अनुहारी, अब उमा शंभु संवाद, बोले, माता सती और भगवान शंकर के बीच में ऐसी क्या-क्या वार्तालाप हो रही है, ऐसे काय का जिनिस बर गोठियात हे, मानस की चर्चा में केस और बढ़िया भाव ये, एक ही बार त्रेता जुग में शंभु गए तुम भजे सीता, संग सती जग जननी भवानी, पूजहि ऋषि अखिलेश्वर जानी। एक ही बार त्रेता जुग में, त्रेता युग में भगवान शंकर मैया सती रामायण सुने बर दूसरा कर जात हे, ये कथा के सार ए। अब एक ठन गहराई में चलन। जतका कन बैठे तेकर मन से निवेदन, सही सही बताओ, अपन अपन नॉलेज के हिसाब से, जेकर कर जतका दिमाग हे ओतका बताना। रामायण ला सबले पहले कोन लिखे हे? वो पहले हो गए रहे, ये हनुमान कथे तेला कथा ला। रामायण को सबसे पहले किसने लिखा? शंकर भगवान। रचि महेश निज मानस राखा। सबसे पहले भगवान शंकर जी महाराज ये रामायण के ग्रंथ लिखिस अउ लिखे के बाद ये अपन अंतस में बसइस। अब पहली बार अगर कोनो सुना है तो उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन में सब सपना। पहली बार भगवान शंकर माता पार्वती रामायण सुनाइस। लेकिन एक बात ये समझनी है, जे शंकर भगवान रामायण ला जानथे, वो माता सती के संग दूसरा कर रामायण सुने जात हे। भगवत हे। अतका कन महतारी मन बैठे, मैं निवेदन करथों सब झन से, एक ठन सही से बात बताहू, पटवा भाजी बनाए कोन कोन ला आथे, हाथ उठा के। खट्टा भाजी नहीं आए? अच्छा, नहीं आथे। मोइला डोलाव हो, पथरा हो, आथे? अच्छा, अच्छा, आप ला अगर खट्टा भाजी बनाए ला आथे, त पड़ोसी पूछे जाबे का, "ए दीदी, एक कप पाँव पूजो"? नी जा, बनाए ला आथे, बना डरबे, खा डरबे। पर भगवान शंकर के बड़प्पन देख, जे रामायण ला जानथे, वो दूसरा पूछे गिस, "राम का ए, राम कोन ए, राम कइसना ए?" त कोनो मन कथे भगवान शंकर ला, "प्रभु, ते रामायण ला जानथस, ओकर बाद दूसरा कर जात हस, का कारण हे?" त भगवान शंकर किहिस, "अपन बर नी जात हँव, मोर संग संग मोर पत्नी सुन ले ते दृष्टिकोण से जात हँव।" त भगवान शंकर ला पूछे, "ये किहिस बोले भोलेनाथ, जब ते खुद टीका कर सकथस, त तोर पत्नी नी सुना सकस?" भगवान शंकर के जवाब बड़ा जोरदार। भगवान शंकर किहिस बोले, "दुनिया में सब ला समझा सकथस, दुनिया में सब ला समझा सकथस, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा।" मुड़ी ल डोलात हस, मतलब कुछ तो बात हे। दुनिया में सब ला समझाया जा सकथे, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा मुश्किल हे। अउ सही घला हे, मास्टर ह दूसरा घर के लइका ल पढ़ा सकथे, लेकिन अपन लइका ल पढ़ाए बर दूसरा घर भेजथे। नहीं गा? पढ़ातिस नहीं होहा, नहीं पढ़ाए। भगवान शंकर जी महाराज वो देवता हे जे माता सती के संग रामायण सुने बर गिस, जानथे, बड़प्पन हे ओकर, अउ निवेदन करना लेगिस कोन ला, बोले, "संग सती जग जननी भवानी, संग सती जग जननी भवानी।" संग माता सती। त सती मैया कोन हे? ध्यान समझना कोन हे। शिव महापुराण के कथा कथे कि राजा दक्ष के दू पत्नी, एक के नाम प्रसूति, एक के नाम बिरनी। प्रसूति के 24 बेटी, बिरनी के 60 बेटी, टोटल मिला 84 बेटी। अउ 84 बेटी में से एक बेटी जेकर नाम माता सती। अउ माता सती वो नारी आय जेन भगवान शंकर संग बिहाव करिस ना अपन मर्जी से। कते जमाना में? वो सतयुग के जमाना में अपन मर्जी से। त हमर सियान मन बताथे, पहली जब शादी होय कथे ना, अपन पसंद के नहीं होय कथे। कथे, अब वो कहीं तो मैं नहीं हो रहे। ये थोके रिश्ता। ओके? हम नहीं हो रहे। उसने बताथे, पहली शादी होय ना, त सियान मन के पसंद। सही ताय का दाई? हैं? बाहर, बाहर। एक बात ल बता दे कि शादी करे त बबा ल देखे रहे? शादी करे त बबा ल देखे रहे हो? नहीं देखे रहे हो? त बिना देखे फाइनल कर देंगे। वो फाइनल कर दे से जिंदगी खप गे। अब एक मनुष्य ने शादी होही नहीं, बिना देखे तो शादी नहीं हो सके। अउ देखे भी 10 घांव देखे ठिकाना नहीं पर। माता सती अपन पसंद के दूल्हा चुनिस। सतयुग के जमाना में राजा दक्ष जी महाराज विरोध करे, सब में निवेदन करना प्यारे। पहली के शादी में से एक ठन बात मोला अच्छा याद हे, मोर दाई ह, पूरे शादी से नहीं हे बेचारी, चल दिस। गोठ बात में बात खुल के मैं दाई संग गोठियात रहेंव, गोठियात गोठियात दाई के तकाय रखे थे, त ते शादी करे त बबा ल देखे रहे हो? काला देखबे, पैरी मड़ई गे रहे हो, जइसने पैरी मड़ई ला सगा सब चर्चा ले बैठे रहय, मोर बाबू कथे ले बेटी सब झन के पाँव पर के, सब झन के टपर टपर पाँव परे हो, पाँव परे हो, मोर बाबू कथे जा बेटी रंधनी कुरिया म जा फट ले चाय बना के लाबे, चाय बना के ला, सगा मन ला पिया, अब त चाय बने लगिस कि मैं बने लगे हूँ, ते नहीं जानो कथे। त चाय पी डरिस, वाह, वो पूरा पी डरिस। तहन चाय पिए के बाद सगा मन खुश हो गे कथे। त कैसे खुश हो गे? त सब सगा मन बहिरी पर निकल निकल के 1-1 रुपया के सिक्का धराय कथे। त पैसा धर डरे हो, पूरा धर डरे हो कथे। त पैसा धरे के बाद खवा खाय चल देव ती। त नहीं पूछे काबर दे हो? हाँ, हाँ, नहीं पूछा त कब पूछे? त घर वापस आया त पूछे कथे, बाबू, ये सिक्का काबर देगा? त बताइस कथे, सिक्का नहीं, अपन गुड्डू बर तो फिक्र बड़ा रिश्तो नहीं। त बबा ल देखे रहे हो? कब देखे? वो मंगनी होतिस ना, त हार माला पहिनाए हन जाने हो। वो खिचमिटा हमार घर वाला रहा उसने का। पहली शादी रहे त शादी सियान के पसंद से, अपन पसंद के नहीं। राजा दक्ष विरोध करत किस अपन बेटी ला। सब चीज ठीक हे। दमांद चुनना रहिसे, विष्णु कस चुनते चलतिस। दमांद देखना रहिसे, कामदेव कस देखते चलतिस। तो दमांद देखना रहिसे, इंद्र कस देखते चलतिस। लेकिन तेकर दमांद बनाना चाहत हे, वो जेकर कर ना घर, ना दुआर, ना खेती, ना खार, ना मोटर, ना कार, जेकर का कोई फैसिलिटी, कोई क्वालिटी, कुछ नहीं हे, तो वो शंकर संग शादी करना चाहत हस। माता सती मुड़ी झुकाइस, मुड़ी झुका के बाप के बात ला सुन के कुरिया भीतरी में चल दिस। ओकर सहेली मन ला बला कथे कि आओ, कथे, का तुमन एक काम करो, जाओ और जा के कइसनो करके सती समझाओ, ये शादी वादी नहीं होना चाहिए। ओकर सहेली मन गिस और जाए पर ओकर सहेली कथे, झन कर बहिनी बिहाव, काबर जे शंकर संग शादी करूँ कहत हस ना, ओकर कर ना घर नहीं हे, ना दुआर नहीं हे। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं। कैसे? पोछा लगा, टेंशन खत्म। गलत कहा था? एक नंबर। फेर भी मत कर बहिनी बिहाव हो, काबर जे शंकर संग शादी करूँ कहत हस ना, वो कपड़ा पहिनथे नी, ते कपड़ा सालों साल नहीं कचाय। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, कपड़ा काचे टेंशन। तुमन ना खत्म खत्म मत कहो। नहीं बुता है तुम्हारा मन कर। मात्र ठेलहा हो, बने बोलो इसमें। फेर भी झन कर बहिनी बिहाव हो, काबर जे शंकर संग शादी करूँ कहत हस ना, ओकर घर चल देबे नी, त ना बर्तन नहीं हे, ना भाड़ा नहीं हे। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, बर्तन मांजे टेंशन। खत्म। आखिरी में फेर कथे, मत करना वो, लट्टू तक नहीं ओकर घर में। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, बिजली बिल के टेंशन, शादी करहूँ ओकरे से। That's my choice, only one piece। Shankar भगवान का करबे कर, साल भर किंजर के शादी करिस, और जब शादी करिस तब बताइस आखिरी में माता सती अपन बाप ला, बोले, बाबू, तुमन पूछे ना मोर पति के अंदर का है, तो सुन के बोले, दूसरा पति काकरो बर कैसनो हो, डजंट मैटर, पर हाँ, मेरे लिए मेरा पति 16 आना गुण वाला है, वो मोर बर 16 आना गुण वाले है। अतका कन महतारी मन बैठे हो, जेकर जेकर शादी होगे, तेकर मन से निवेदन कर दे, काकर काकर घर वाला 16 आना है, हाथ उठाओ तो। 1, 2, 3, 5, 7, 8, 17। ऐसे करके, ऐसे करके तो मैं 17 तो 18 के मैं डाउट है, बता। सबके घर वाला 16 आना थे, वो स्थिति परिस्थिति बदल देथे, बात के बात है। पर जब भगवान शंकर माता सती चुने ना, बोले वो साधारण नो है, कौन है? अब हम मालूम हो कि हमन कोनो भी देवी शक्ति के सामने या कोनो जगह मंदिर में जाथन, त हमन ना आरती करे के बाद एक ठन संस्कृत में श्लोक गाथन। संस्कृत में श्लोक गाथन। काय श्लोक गाथन? अरे कपूर जलाथन तब की जान। हाँ, उसने, बने बोलो। करुणावतारम भुजगेंद्रहारम हृदयारविंदे भवं भवामि सेतुं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामि सेतुं नमामि। एक चीज आप लोग फरियाद कह दंव कि ये कपूर जलाए के मंत्र नो हरे। ए हा कपूर जलाए के मंत्र नो है। बोले, का है? बोले, भगवान शंकर कोन है, तेला बताए का मंत्र है। बोले, कोन है? जे कपूर के समान श्वेत वर्ण वाला है, जेकर अंदर कोई छल, कपट, कोई द्वेष नहीं है। भगवान शंकर वो है, भगवान शंकर वो है, जे करुणा के सागर है। भगवान शंकर वो है, जे दया के निधान है। भगवान शंकर वो है, जे दूसरा के कल्याण करे बर जहर के कटोरी पी दे। भगवान शंकर वो है। हम अपन परिवार बर जहर नहीं पी सकन। इधर को तो सफेद होएगा। नहीं, अंते तंते देखा था कछो। टीका कार बैठे हे। यार, हाँ, नहीं देखा। अच्छा, ते बता, तोर सहेली वेली हवे? बेस्ट फ्रेंड है? बेस्ट फ्रेंड हवे त नहीं है कछो? नहीं है, बने करे, नहीं है ते। तोर देरानी जेठानी होही? ता, तोरे दे, एक ही कंपनी के? अलग अलग हो। चल, कोई बात नहीं। अच्छा, तोर देरान जेठान बोले से कीटनाशक दवाई पीबे नहीं के पीबे? अरे, नहीं पिए, हमार फेंक देगा। अब हमार फेंक फेंकी, वो ज्यादा दिमाग खराब तो कल दबा दी। ये कलयुग में भगवान शंकर वो जो दूसरे का कल्याण करने के लिए जहर का प्याला पी दे, भगवान शंकर वो है। और इसीलिए शायद मुझे लगता है, अपने दिमाग से लगता है, इस ब्रह्मांड में सबसे ज्यादा पूजा अगर किसी की होती है तो भगवान शंकर की। सबसे ज्यादा पूजा अगर काकरो होवत हे भगवान शंकर के। अउ कब ले चुपे रहा, गोठिया गोठिया मा। बने लगतिस ना गोठिया तो। कहा था? हाँ, चुप ना, वो शांत करवा चाहिए। तुमन बोलो नहीं, इतने बैठा कर रहा था। शांत रहो, बड़ा जोरदार बात। सबसे ज्यादा अगर पूजा ये ब्रह्मांड में काकरो होवत हे भगवान शंकर के, अउ कब ले, कब ले ये प्रदीप मिश्रा महाराज आहे, तब ले ये मिश्रा महाराज के एक बात मैं एक चीज देखता हूँ, वो गांव गांव नहीं, पानी रोके वाले पल पला फूटे। करार रोके थे भगवान कसम, ये तीन लोटा है, ये पांच वाला है, ये है। हम और रुको थे, एक लोटा रुको थे, सुख ले रहे थे। और कोई सिस्टम करेगा चालू, इसे दूरे रहा। हाले कोसा। पहली बार जब हाले कोसा मिश्रा जी का आगमन होइस, सब में नहीं गे रहे हो। भाई बताथे पर भीड़ रहे कथे। इसने आयोजक समिति में मिश्रा जी महाराज गोठियात रहिस होही। त मिश्रा जी के बोले, "महाराज जी, हमार डर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे। त कदे मन करथे, कदे मन नहीं करे।" बोले, "बड़े आदमी कट करथे, गरीब आदमी नहीं कर सके।" बोले, "कैसे?" त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पानी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियर लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दाल लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे? नहीं चलथे, चलथे। कैसे? चाउर मिलथे, हाकन के बोलो, फोकट के, नमक मिलथे, 40 के शक्कर ला 17 में खात हा, आधा के, भला फोकट के। दिमाग ला लगाए कर कहूँ कर। नकल करने के भी अकल की जरूरत पड़ती है। चाउर मिलथे फोकट में, नमक मिलथे 40 के शक्कर ला सतनाम खात हन, लइका पढ़त हे फोकट में, स्कूल ड्रेस मिलत हे, मध्यान्ह मन के खाना मिलत हे, सियान होगे तन पेंशन मिलत हे, अउ माईलोगिन मन एक हजार झोंकत हो। नहीं झोंकत हो? झोंकत हे। त एक ठन बात मोला आज तक समझ नहीं आई। जब सरकार ह महतारी वंदन के योजना तुम्हर मन बर खोलिस हे, त हमन बाबू जात मन तो घलो वोट देहन का? गलत बोला? जब इकर मन बर महतारी वंदन ल खोलिस होही, त हमरो मन बर एक ठन महतारा वंदन खोलना रहिस। जब एमन ला 1000 दिस, हमन ला 500 देतिस। पर नहीं, माता मन पूरा पूरा फायदा में, अउ पुरुष मन पूरा पूरा घाटा में। कइसे? तुमन 1000 झोंकत ते पूरा पूरा फायदा में, अउ ये बेचारा मन 80 लेवत 90 में। गलत कहा? मिश्रा जी कि जब अतका कन फोकट चलत हे, त एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले का? एक लोटा जल, सारे समस्याओं का, पानी फोकट। त करना कुछ नहीं, बड़ा सरल उपाय, एकदम सरल। रंधनी कुरिया म जा, लोटा म पानी धर के ला, पानी फोकट के, तीन चार ठन बेल पत्ता तोड़, बेल पत्ता फोकट के, जतका दूरिहा जा सकत रेंगत रेंगत जा, भगवान शंकर के मंदिर में जा, पानी रुको, बेल पत्ता चढ़ा, तोर जीवन में समस्या, नानमुन खा, वापस आ, सुते रह जा। तोला देवता मिल गे। तब किहिस कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास भी तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास भी तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास, पत्थर के भीतर देवता देख सकत हे। अब भगवान शंकर तो भी विश्वासी हे, जेला वर्णानाम संघानाम रसानाम च समापि मंगलानाम च कर्तारौ वंदेमान्य विनायकौ। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणौ। एक श्रद्धा, दूसरा विश्वास, दोनों झन मन ज्ञान के कथा सुने बर, राम के चर्चा सुने बर घर से निकलिस। जानथे, टीका जानथे, रामायण समझथे, ओकर बाद भी घर से गिस हे, अरे बड़प्पन। हमन एक कन का टीकाकार बन जाथन, अपन आप इतना बड़े होशियार समझथन, तो दूसरा अगर बैठ जाए तो हमन ओकर बारे में 10 ठन गोठियाथन। वो सुनइया नोहे, वो सुनइया नोहे। सुनइया बने भगवान शंकर का ज्ञानी होने के बाद भी किसी के पास चले जाते हैं। इसलिए भगवान शंकर जब जा रहे हैं, आनंद के संग गुनगुनाते गुनगुनाते, बोले कैसे? सोनहनी मांगों राम, चांदी नहीं मांगों प्रभु। बाहर आ। एक कन कुछ है वो। जमा करके कुछ पूछ लो। ठीक है? तो दोनों हाथ उठा के, राधे, राधे। ते घर में भुला गे तो हाथ टांगा से नहीं, भुला कहा था, चल टांग ऐसे। अब ये का है, ये है। ऐसे छड़िया काम का हाथ में। चलिए, दोनों हाथ उठा के। चलिए, वन, टू, थ्री, फोर। ललना, ला, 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 सोनहनी मांगों राम, चांदी नहीं मांगों प्रभु। सोनहनी मांगों राम, चांदी नहीं मांगों प्रभु। सोनहनी मांगों राम, चांदी नहीं मांगों प्रभु। चरण कमला तोरे मांगों, मोरे राम रमैया, जीवन भर सेवा तोर मांगों, मोरे जगत रचैया, जीवन भर सेवा तोर मांगों। हो गया नहीं, काला बजा सकते हो। आखिरी हरे, अब का बनाबे नहीं करे हैं, काला बजा, बाद में बजा हुआ। बोल श्री सीताराम भगवान की। जिंदगी भर सेवा तोर मांगों। हे राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगों। बोले, राम चरणों की सेवा मांगते मांगते कथा सुनने की यात्रा निकल पड़ी। संग सती जग जननी भवानी। परिचय बड़ा जोरदार दिस। का परिचय? अच्छा, भगवान शंकर कर कतका ज्ञान हे, एकर कर तुलना करना हे, तो उसे तुलना तो नहीं कही जाए, अगर समझना है तो आप रावण से समझिए, जो एक रावण के पास चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, एक रावण कर अतका ज्ञान हे। समझना, एक रावण करा चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञान एक रावण कर हे, तो सोच के देख, ओकर गुरु कर कतका नॉलेज रहिस होही। जब चेला अतका जानथे, तो सोच ओकर गुरु कतका जानत रहिस होही। पर घमंड नहीं हे। काकर कर गे बोले, शंभु गए कुंभज ऋषि पाही। अब कुंभज काला कथे? त कुंभ धन अज, कुंभ मतलब घड़ा, अज मतलब छोटे। हंडिया देखे हो? देखे हो? कतका बार देखे हो? तो वो करसा हे वो। बढ़िया, बढ़िया ना। बढ़िया देखे हो? अब वो घड़ा हे। कुंभ मतलब घड़ा, अज मतलब छोटे। वो हंडिया बरोबर नहीं, नाने चक रथे। वो लइका मन पोरा तिहार में खेलथे। का कथे? चुकी, चुकी। अतरीच बड़ रथे। भगवान शंकर कोन ए किस बोले, अथाह ज्ञान के समुद्र। अथाह ज्ञान के समुद्र। अउ ओतके बड़े समुद्र ह नानचुन चुकी कर पानी मांगे जात। मतलब जेकर घर में ऑलरेडी बोर में पानी हे, जेकर घर ऑलरेडी टंकी पानी हे, वो दूसरा घर एक बाल्टी पानी मांगे जात हे, त अभी उसने नहीं। जैसे आप एक काम करना, जब तक हम घोरदा वाले तेकर मन से भी निवेदन, अउ जो हैदरपुर वाले सगा हे तेकर मन से निवेदन, तुम्हारा नाम तरिया हे, अरे लोटा हे घर में, दू नंबर। तुम एक काम करना, काली नहीं लोटा धर के जाना, तरिया में जाना, तरिया के पानी निकालना एक लोटा, अउ एक लोटा पानी निकाले के बाद मोला ये बताना कि तरिया के पानी उबरिस कि घटिस। घटही। ते नाप करके तरिया ला। पांच पुरखा नहीं नाप सके, भगवान कसम। अरे वो अतका बड़ तरिया जेकर पानी के मात्रा शायद हमर पहुंच से बाहर हे, एक बाल्टी पानी निकालबो तिहां तरिया ल फरक पड़ही का? नहीं। भगवान शंकर वो आय जे ज्ञान के मात्रा जेकर कर अधिकांश, सबसे ज्यादा अगर कोई ज्ञान के मात्रा हे भगवान शंकर करा, ओकर बाद भी लेस मात्र ले कम जानथे, वो एक लोटा कर जाके मांगत हे। ये बड़प्पन भगवान शंकर के। और परिचय बड़ा जोरदार, कैसना परिचय? शंभु गए कुंभज ऋषि पाही। शंभु गए शंकर जात हे। परिचय देखो का लिखिस, शंभु गए शंकर जात हे। अउ सती मैया के नाम लिखिस तब संग सती जग जननी भवानी, संग में कोन जात हे त आदि शक्ति जगत जननी जगदम्बा। त जब सती मैया के नाम के आगू में आदि शक्ति जगत जननी जगदम्बा लिखिस हे, त शंकर भगवान के नाम के आगू में लिखना रहिस ना, आदि देव महादेव भोलेनाथ शंभुनाथ दीनानाथ, नहीं लिखिस। एक ठन शब्द लिख के खतम कर दिस, शंभु गए शंकर जात हे। अब कोनो पूछिस बोले भगवान शंकर के परिचय अतका छोटे काबर? तब बतलाइस गोसाई जी महाराज कि यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र रमन्ति देवता, जहाँ नारियों का सम्मान होता हो वहीं देवता निवास करते हैं। और एक चीज तो था और है कि पहले जैसे देवता मन रहय ना, तो देवता मन के पहले ओकर देवी मन के नाम लेवय, आज भी लेथन। जैसे राम से पहले सीता नाम लेथन, तो सीताराम कहिथन, हाँ या ना? हाँ, कृष्ण से पहले राधा नाम लेथन, तो राधा कृष्ण कथन, हाँ या ना? हाँ, नारायण से पहले लक्ष्मी के नाम लेथन, तो लक्ष्मी नारायण कथन, हाँ या ना? और पापा से पहले तो मम्मी के नाम लेथे, हाँ या ना? आला हाँ। अभी नहीं है, देवता मन के युग में रहिसे कि पति से पहले पत्नी का नाम लेके उसका सम्मान बढ़ाया जाता था। अभी नहीं है, लेकिन माता मन से निवेदन कर देंव, एक बात का गौर करके देखना, तुम्हारा राशन कार्ड ला छोड़ के कहूँ कर पहली जगह नाम लिखाय बताओ। लिखाय? राशन कार्ड वाला छोड़ देता, कोनो जगह पहली नाम नहीं लिखाय तुम्हार मन के, नहीं तो हमन कर आधार कार्ड हवे। चुप रहो, बात हो। हैं? ए मला गोठे, आगू में बैठ के करा, आगू में बैठ के करा, आगू में बैठ। और नहीं बच्चे चुप्पे चाप रहे। हाँ। आधार कार्ड हवे? माता मन से निवेदन हवे? अब तुमन दव। ए डहान सांस के तोड़ा में कौन बचा? तुमन चुपे रहा। मैं ए डहान पूछत ना, तुमन पूछत, तुमन बताओ। ठीक है? आधार कार्ड हवे? सब कोई कर हे? कतका बड़ हे? अतरी बड़ हे? एक नंबर। तुम्हारा आधार कार्ड में तुम्हारा फोटो लगे हे? माता मन से, तोर महतारी हो, महतारी मन से निवेदन कहा, माता मन से निवेदन, सब के आधार कार्ड होही, तुम्हारा आधार कार्ड पर फोटो लगे हे, लगे हे, तुम्हारा फोटो साइड में तुम्हारा नाम लिखा हे, लिखा हे, पाछू डाहन काकर नाम लिखा हे? पति के। काकर नाम? पापा कहते हैं। ये पति कही है ना? अरे 20-25 साल बाद तक पति बन गए, किस्मत वाला तो पति बन लेते हैं। कि पापा का, एमन कही पति। एक नारी का परिचय जब किसी के सामने होता है तो उसको पति के नाम से जाना जाता है। जइसे अगर पति पद में हो तो पत्नी घलो उही पद ला गौरवान्वित करथे। अगर अतका बड़े घोरदा में या आपके हैदरपुर कोनो कोनो मास्टर होही, मास्टर ह मास्टरी करथे त मास्टर हे, ओला लइका मन ला कइसे पढ़ाना हे मालूम हे त मास्टर हे, ओला कइसे टेकल करना हे मालूम हे त मास्टर हे, लेकिन ओकर करके श्रीमती पांचवीं फेल रहा, ओला हमन का कथन? मास्टरनी कथन, कथन। डॉक्टर ला सूजी दे के नॉलेज हे त डॉक्टर हे, ओला कते बीमारी में का दवाई देना हे मालूम हे त डॉक्टर हे, लेकिन ओकर करके श्रीमती एको कन नी पढ़े रहा हे, इहां का कथन? डॉक्टरनी। वो रियल में डॉक्टरनी हरे का? नोय, ओला पैरासिटामोल के पी नी मालूम, इहां डॉक्टरनी कहिथन। काबर? बोले, एकर सेती कि पति ओतका बड़े पद ला पा चुके हे, जेकर से पत्नी गौरवान्वित हो जाए। और यहाँ भगवान शंकर का परिचय लिखा गया, शंभु गय शंकर जात हे। सती मैया।